भाई ओ कोई चोरी करणे वास्ते महादेव जी रे मिंदर में बड़गो। बाकी देवता ने मिंदरां रे ताळा लागोड़ा, डोकरे रे तो कोई जरूरत ही कोनी, क्यों उठे कीं है ही कोनी, ले जावे कांई। मिंदर खुलो पड़ियो, बड़गो मांयने महादेव जी रे, आगे काळिंदा रे हा बैठो। भाई विचार करियो रे बैठो, गेट दूजो खुलगो। अब लेवां कांई, ऊंचा नी देखियो, शिवलिंग रे माथे एक चांदी रो छतर लटके। वो भाई विचार करियो, गोगो जी ने कियो, गोगो जी थे थोड़ा आगा हो तो मैं कीं जुगाड़ कर लूं डोकरे वाळो। आ गोगो जी हमजार आगा होगा। अब उतावळ में इतो हो, और हेजू हेजू बी शिवलिंग माथे चढ़ परो बी छतर ने तोड़न ढूको और के महादेव जी प्रगट विया। अरे भगत क्यों खपे, मांग मांग। इने क्यों तोड़े भला मिनख, थने कांई चाहिए? JCB चाहिए, कोई बुलेरो गाड़ी चाहिए, काळा काचा आळी फॉर्च्यूनर चाहिए, क्यों खपे रे? ई छतरियों कांई भाई थारे? कांई चाहिए, मांग। वो चोर नीचे उतर परो और महादेव जी ने हाथ जोड़े, बाबा कीं नी चाहिए। जण मिंदर में केवां आयो, थने कीं चाहिए जण आयो। वो चोर केवे, बाबा मने एक चीज रो जवाब देवो। बोले कांई? दुनिया थारे दूध चढ़ावे, दुनिया थारे आकड़ा चढ़ावे, धतूरा चढ़ावे, डोडा चढ़ावे, अमल चढ़ावे, दही चढ़ावे, भांग चढ़ावे, जको वे जको दुनिया सब चढ़ावे, तो ही बाबा थे दुनिया रे आवो ही कोनी, ई भोळिया रे बेगा कढ़ाया, मैं तो कीं छाड़ियो ही कोनी। बाबो के छाड़ियो कांई, तू तो खुदो खुद चढ़गो पगरखियां में, थे छाड़े फेरूं कांई, तू तो खुद ही चढ़गो पछे। तो भगवान तो भाव रा भूखा, भगवान तो के तू खुद आ जा प्रेम, मैं तेरे लिए हाजिर हूं। भगवान कदी कोनी देखे घणा रिपिया वाळा रे घरे बेगा आवे ना, भाव होणो चाहिए। क्योंकि रिपियों मूर्ति आवे पण रिपियों भगवान नी आवे, भगवान भाव सूं आया करे। ऐसो भाव कर्माबाई रो हो और कर्माबाई रे घरे लाखों रुपया खर्चो करां, इरूं मोटो स्टेज लगावां, इरूं बत्तो साउंड लगावां, बत्ती बत्ती लाइटां लगावां, कदा और जागरण काले, बोले साहब टेम कोनी। आजकल दुनिया कने पैसो घणो पण टाइम कम है। लोग लाखों रुपया दे दे, ले जा लाख रुपया, मारू नी आईजे। समय मिलियो बहुत पवित्र है आज, जेड़ो मिलियो जेड़ो ही आपां भगवान का भजन में लगावां। हे प्रभु, हे दीनानाथ, आज मारी जेड़ी श्रद्धा, जेड़ी भावना ऊं मैं पेश हुई हूं आपरे कने, हे अमर सिंह बाबा, जेड़ी मारी आस्था ही जेड़ो मैं आयो। क्योंकि भगवान ने तो सजनो काजू दाखां रा भूखा है, ने भगवान कोई मिठाई रा भूखा है। एड़ो कोई शास्त्र नी है जठे लिखियोड़ो भगवान मोतीचूर रा लाडू जिमावे तो ही राजी वे। एड़ो कोई शास्त्र नी है जठे लिखियोड़ो भगवान देसी घी रो होम करा तो ही भगवान राजी वे। भगवान तो केवे थू खुद देसी घी बणा ज्या, मैं थारे वास्ते हाजर हूं। थारो घट पवित्र कर मारे सामी पेश हो ज्या, मैं थारे वास्ते लियां दियां खड़ो। थू 1 पाउंडो धर, मैं 10 पाउंडा ऊं ने तैयार। थू 1 रुपयो चढ़ा, मैं थारे वास्ते कुबेर का भंडार खोलने वास्ते तैयार। पण सजनो पेश वे जण वे ना। आपां तो घरे हुता हुता कां भगवान झोली भर दे, झोली भर दे। साहब कर्म कर्या बिना झोली भरवाळो कोनी, कुछ करना पड़ेगा। मीराबाई भगवान रे वास्ते आपरो जीवन अर्पण करियो, जणा दुनिया पूछे मेड़ तो कीरो मीराबाई रो, जगत पूछे मेड़ तो कीरो मीराबाई रो। कर्माबाई प्रेमा भक्ति करी जणा दुनिया पूछे कालवो कीरो कर्माबाई रो। कर्माबाई कुण? जीवण जी डूडी की बेटी, कालवो गांव मकराणो तहसील, 1615 में जन्म लियो कालवा गांव में, 23 साल की बांकी उम्र ही। और मात्र 40 दिन भगवान की सेवा करी, ज्यादा आ कोनी कि 5, 6, 7, 10, 12 महीना, 40 दिन, सिर्फ 40 दिन मंदिर गया और 40 दिनां में ऐसो सांवरिया ने रिझा दियो, 12.25 मण खीचड़ो जीमण चार भुजा रो नाथ 6 महीना रो टाबर बण घरां आयो। देखो भगवान की प्रेमा भक्ति होणी। अब कांई जाणे 23 साल की बच्ची, लेकिन घट में ऐसो भाव जागृत वेगो। भगवान ने खुद ने चार भुजा नाथ ने आणो पड़्यो खींच जीमणे वास्ते। बार बार मंदिर को झड़ती, बार बार पट खोलती, अरे तू नी जीमे मारा सांवरा, कर्मा बाई बोलती, तू नी जीमे तो मैं भी कोनी जीमूं। अरे कर धाबलिया को ओटो और खड़ी हुई, बोले ओटा बिना जीमे कोनी। आया चार भुजा रा नाथ और 6 महीना रो टाबर बण जीमणो हरू कर दियो। एक दिन जीम्या, 2 दिन जीम्या, 4 दिन जीम्या, अब देखो तो दिन में 10-10 फड़ाका आवे ज्यों खीचड़ो भगवान ने दटावे। 12.25 मण को कोठो खाली कर दियो। पिताजी आया, बोले कांई बात है, कोई धान पाड़ोसियां ने उधारो दियो कांई? बोले दियोड़ा उधारा, मार दिया ठाकुर जी ने भूखा। ये तो मीनो भरी हुई, अबे उबेड़ काढ़ी है, थे तो एक लूंदो चेपो खाली। कर्मा बाई रा पिताजी विचार करियो, कांई बात वी, आ बच्ची इयां कीकर बोले? बोले कांई बात करे, कोई पागल वेगी, कांई बात, हित में बातां करे। बोले नहीं पिताजी, ओ सांवरियो जीमण आलो, मैं झूठ नहीं बोलूं, मंदिर में खड़ी झूठ नहीं बोलूं। बोले मारे सामी जीमा जण ठा पड़े। अब कर्मा बाई जाय सांवरिया ने अरदास करी, प्रभु इतना दिन तो थूं पछे ही मैं, आपां दो ही हा, अब लागो CCTV कैमरो। बाजी रे मुंडा आगे जीमतो वे तो थारी मारी दोनां री लाज वे, बाकी बाजी देखी छोरी कठी धान बेचन गुल्फियां खायगी। इयां कर कर्मा बाई ली जाय बाटको और सांवरिया सामी हाजर विया और ज्यों धाबला रो ओटो करियो और परमपिता परमात्मा चार भुजा रो नाथ 6 महीना को टाबर बण जीमणो शुरू करियो। बोलो कर्मा बाई जी महाराज की। सजनो एड़ो वेणो चाहिए प्रेम। आपां तो 1 किलो मिठाई लावां बाजार में, 1 किला रो पैकेट पूरो लावां, यार भगवान के इतो लूंदो चेपां, सारा भाणिया खाई ले। अरे भाणियो पछे कांई कोई नरक में जाई, भगवान जिमावा लायो तो ये बात है, भाणियो खाई ले। सुवामणी करां 1.25 मण की, सुवामणी 60 किला की करां, देसी घी, देसी शक्कर, घी चोखो लाओ सा, सदा लियो। है ठोके कुण, भाई के नहीं? नांव कीरो? चतुरदास जी रो। है चतुरदास जी रो इतो लूंदो चेपे खाली। छा क्या बेटा फटका ने कांई हुवामणी चोखी बणी, थने कांई मिलियो? हाँ? सजनो, भगवान भाव रा भूखा, भगवान नहीं के मेरे वास्ते तू कुछ ला, तू तो खुद हाजिर भैया, बस मैं तेरे लिए हाजिर हूँ। उज्जैन में जाओ, गुरु नहीं करियोड़ा है, सतगुरु महाराज जी शरण में नहीं गयोड़ा हा, तो आपणो सत्संग में यदि दो नांव रामजी रा कानड़ा में नहीं गया तो आणो निष्फल बतायो है। कबीरदास जी महाराज फरमावे, ए जी गुरु बिना घोर अंधेरा जी, बिना दीपक मंदिरिया सूना। ए जी नहीं वस्तु का बेरा जी, गुरु बिना घोर अंधेरा वो संता। ए जी गुरु बिना घोर अंधेरा, ए जी। हो, हो जी। जय हो। और बतायो है। ओहो, ए जी जब तक कन्या रेवे कंवारी, अरे नहीं रे पुरुष रा बेरा जी, जब तक कन्या रेवे कुंवारी। अरे नहीं रे पुरुष रा बेरा जी, आठूं पोर खेले आलस में। अबे खेले खेल घणेरा, ए जी। ओ, ओ जी। जो होए। अरे भाई। ओहो, ए जी मिरगा री नाभ बसे किस्तूरी। अरे नहीं रे मिरग ने बेरा जी, रणी बनी में फिरे भटकतो। ए जी सूंघे घास घणेरा जी, रणी बनी में फिरे भटकतो। ओ सूंघे घास घणेरा जी, गुरु बिन घोर अंधेरा वो संता। अबे गुरु बिन घोर अंधेरा हो जी। हो जी। क्या बात है। ए जी पत्थर पासी बसे वो अग्नि। अरे नहीं रे पत्थर ने बेरा जी, चकमक चोट लगी सबदां री। अरे आग फैली चौफेरा जी, गुरु बिन घोर अंधेरा वो संता। ए जी गुरु बिन घोर अंधेरा, ए जी। ओ जी। क्या बात। अरे बाबा सुखदेव। दिया शब्द रा वेरा जी, रामानंद मिल्या गुरु पूरा। अरे दिया शब्द रा बेरा जी, कहे कबीर सुणो भाई संता। अरे मिट गया भरम अंधेरा, हे जी, जी, हाँ, ओ जी। बोलो श्री अमर सिंह जी बाबा की, बोलो श्री मात पिता गुरुदेव की, प्रेम से बोलो धरती माता की, बोलो इंद्र भगवान की जय हो, जय हो। गुरु बिन घोर अंधेरा। घणा जणा रे अंधेरो है, घणा जणा बैठा जका रे अंधेरो, कांई गावे है, केड़ी बाणियां हरू करी है। क्योंकि महात्मा समझावे के साबण रगड़िया बिना मैल उतरबाळो कोनी। तो जितो साबण ने रगड़ां कपड़ा माथे, महात्मा एक भजन में भी समझायो, मल सेती मल को धोवे, सो मल कैसे टूटे। अरे नाम को साबण प्रेम को पाणी, दोई मिल तांता टूटे। नाव बिना बहुरी कर्म ना छूटे, साध संगत और राम भजन बिना तन काळ निरंतर लूटे। ये अपना जो समय है बिल्कुल जा रियो है। आज रो समय चले गयो, काल आवण आळो कोनी। लाखों रुपया दे दां, करोड़ों रुपया लुटा दां, इतना मिनख पाछा काले शाम रा अठे नी मिल सके। ये समय अपना है। आज आ जगह भी पवित्र है, आपां रो टेम भी पवित्र है और आपां रो समय भी मिल्यो है। काल कांई ठा कीं रे हजारां रो काम वेला।